झुका जिया सुलनमा कहल भवनवा के भाग जगल हो। अजय जायसवाल जी के तरफ से हजारों हजार रुपए के पुरस्कार बा। बार बार प्रणाम बा, आशीर्वाद के चाहना बा। भाई बबुआ के चाचा जी के बबुआ के चाचा खूब लुटवाओ। आवा अरे कि झुका झुका जिया सुलनमा के भाग जगल हो। झुक झुक जिया सुलनमा के भाग जगल हो। हे भारती जी सुना, ए भारती इधर आके मजा क्यों नहीं मारती? इधर आई आईबू तबे न उतरी तहार आरती। तनी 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 कपार पे पल्लू ले लो। कैसे कहे के बाबा हमर देखो तू हमार भौजी लेखा बाड़ू। हाय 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 चुका चुका जिया सुना भैया थोड़ा साउंड बढ़ा दिए, साउंड वाले भैया। जय हो जय हो। बहुत पुरस्कार बा। झुक झुक जिया सुना गणेश शुक्ला सुल्तानपुर के तरफ से बहुत बहुत रुपए के पुरस्कार बा। झुका झुका जिया सुना हाय हमर साउंड वाले भैया के तरफ से इतना रुपए के पुरस्कार पूजा साउंड जय हो जय हो। हाय सीधा मोदी जी के तरफ से आवता। हमरे मोदी जायसवाल जी के तरफ से हजारों हजार रुपए के पुरस्कार बा। और बहुत ही खुशी के बात देखा भैया, पूजा साउंड भगवान और ऐसी पूजा करत रहस और चलत रहे पूजा साउंड ही हम दुआ करम। लेकिन भैया हो देखा जुग जुग जिया से ललनवा तो सभी की हो गावत। लेकिन ये दीपिका ओझा तनी दूसरा भाव में चलत तनी। कौन भाव में है ने अब हो भारती जी देखा भाई बहुत सुंदर गाना गइले एगो की कहवा से आवेला पियरिया गइले है वहां के एकदम